धोरे जिगरा ए तो था, जिगरा ए था, कालजा ए था, इसलिए लोगां के घरां में फोटो लाग रहे हैं। जो करोड़पति होए उनके थोड़ी लाग रहे हैं, जो इस समाज तै जी के गए हैं कि कर ल्यां देश खातर थोड़ी नींद खराब, फेर सबर का घूंट पी लेंगे। अर एक दिन तो सबकी आणी है भाई रे, मौत आए पाछे फेर छक के जी लेंगे। सारे दर्शकां नै राम राम, मैं मंजीत कोथ। आज नारनौंद हल्के गांव बकलाणा में पहुंचे हां और एक ऐसी पहल, ऐसी मुहिम, ऐसी यात्रा शुरू करी गई है। रणबीर सिंह लोहान, जो आम आदमी पार्टी के प्रदेश उपाध्यक्ष है, उन्होंने ऐसी मुहिम छेड़ी है कि जो बुजुर्ग है, जिनकी उम्र ज़्यादा है, अगर कोई बीमारी से जूझ रहा है या फिर जिसकी आर्थिक स्थिति कमज़ोर है, उसको दवाई पाणी देने के लिए आज गांव बकलाणा में पहुंचे हैं और बकलाणा से ये शुरुआत करी गई है। तो ये शुरुआत पूरे देश प्रदेश में किसी भी राजनीतिक आदमी के द्वारा इस तरह की शुरुआत नहीं करी गई है। तो पहली बार ऐसी शुरुआत की गई है और आप देख सकते हैं, रणबीर सिंह लोहान आज गांव बकलाणा में पहुंचे हैं और साथ में बहन रोनी रमन भी पहुंची, जो क्रांतिकारी विचारों की है। और आज इस गांव में जो बुजुर्ग है, उन सभी बुजुर्गों से मिला जाएगा, उनका हाल चाल पूछा जाएगा, क्या हाल है जी बुजुर्गों। इस मुहिम का नाम दिया गया है और अब गांव की चौपाल में उनका स्वागत किया जा रहा है और काफ़ी बुजुर्ग भी पहुंच रहे हैं, जिनको कोई दिक्कत है, कोई परेशानी है, किसी तरह की कोई बीमारी है, उनका चेकअप भी किया जाएगा, टेस्ट भी किया जाएगा। अगर कोई बुजुर्ग स्वस्थ है, उससे भी मिला जाएगा, उससे भी हाल चाल पूछा जाएगा। तो रोनी रमन जी, बहन जी क्या बोलती है, एक बार सुन लेते हैं। भाइयां नै, मेरी काकी ताइयां नै, मायां नै, बुजुर्गां नै, बड़े छोट्यां नै, सब नै हाथ जोड़ के रोनी बाण की बेटी की राम राम। हो सके है कोई भाई मन्नै जाणता हो या ना जाणता हो, कोई बड़ा बुजुर्ग, मैं क्या? आपने नहीं जानते हो। ओहो, देखो ताऊ जी, ये तो है ना, आपने बहुत बड़ी बात कह दी और मैं सौभाग्यशाली हूँ जो इतना प्यार मिला है मेरे बड़े बुजुर्गां का। और देखो, या ए भाई असली दौलत हो है, है ना, जो हमारे ताऊ ने बात कही है, ये सारा, ये आपके ही संस्कार है, है ना। और हरियाणा तो संस्कारां के मामले में नंबर 1 पे जाणा जावे। खैर, आज तो मन्नै बड़ा प्राउड फील हो रहा है बकलाणा गांव में आके। पहली बार 9 साल की यात्रा में पहली बार इस गांव में मेरा आणा होया और ये बड़े भाई रणबीर सिंह लोहान के द्वारा मैं यहाँ पे पहुंची हूँ। तो समय खराब ना करते हुए जो मेन बात कहूँगी वह यह है कि जिस वजह ते आज हम सब यहाँ इकट्ठे होए हैं, भूल के भी सबसे पहला तो नू मत सोचियो भाई, युवा भाई भी खड़े हैं, क्योंकि हर किसी का दिमाग अलग अलग तरीके से चाल्या करे। मैं थारी बेटी हूँ, थारी बाण हूँ, अर जमा दिल तै या बात कह रही हूँ, नू मत सोचियो कि इस चीज के पाछे कोई और ए चीज है, बिल्कुल भी नहीं। क्योंकि हम सोच नहीं लिया करें के प्लानिंग है, के है। यो जो चीज तै आज हम बाण भाई आए हैं ना, सिर्फ म्हारे माँ बाप, म्हारे काका ताऊ, म्हारे बड़े बुजुर्ग, उनका ख्याल राख के अर हम अपणे हरियाणा नै, अपणे देश नै, अपणे बुजुर्गां नै कुकर ठीक कर सके अर कैसे हालात ठीक होवेंगे, क्योंकि सारा रोला सोच का होवे है। आज आप सब नै पता ही होगा क्यों इकट्ठा होए हैं। बड़े भाई रणबीर सिंह लोहान ने एक शुरुआत करी है और शुरुआत या है कि हर गांव में जाके, नारनौंद हल्के के हर गांव में जाके म्हारे बड़े बुजुर्ग, म्हारे काका ताऊ जो बीमार है या बढ़ती उम्र के साथ जो बीमारी लाग जावे है, वे क्यों तो लागे हैं। और जो कुछ परिवार इसे भी होवे हैं घरां में, भाई इतने रुपये नहीं होंदे, है ना, दाल रोटी कई बार मस्यां चाले। हम किसानां के बालक हैं, जमींदारां के बालक हैं, खेती में खेती, माटी गेल माटी होवे, धरती माँ ते करे सारी जिंदगी। और जब म्हारे माँ बाप के कई बार बड़ी बीमारी भी लाग जावे है, छोटियां का तो हम इलाज कर लेंगे, लेकिन वह बीमारी जिनका इलाज नहीं कर पाते, उनका इलाज हम क्यूकर करेंगे? और बालक तो बेचारे, कोई बालक नहीं चाहता ना म्हारे माँ बाप के दिक्कत हो, बड़े ते बड़े हॉस्पिटल में लेके जावेंगे, वह नू सोचेंगे अपने वर्गे बालक के चाहे सारे म्हारे खूड बिक जाओ, जमीन जायदाद बिक जाओ, लेकिन म्हारा बाबू ठीक होना चाहिए। लेकिन वो बाप बेचारा बेरा के सोचे है कि मेरी तो बेरा नहीं कै दिन की जिंदगी रह रही है, राम ठा ए लेवे तो ठीक है, म्हारे बाप कर्जे में नहीं दब जावे पाछे तै, या आ जाए भाई, या चीज आ जावे। तो बड़े भाई ने जो शुरुआत करी है ना कि गाम गामां में जाके घर गेला जिसके बीमारी है, उसने पूछे कि म्हारे बुजुर्गो, थारे दिक्कत के है, थारा भाई, थारा बेटा खड़ा है थारी गेल, बता थामने के मदद चाहिए, इतनी बड़ी बीमारी है तो मैं ठीक करूंगा। देखो इसमें इब थाम नू बताओ, के तो स्वार्थ है, के नहीं। मने के जरूरत थी भाई, भाई का साथ देण की? लेकिन नू देखो कि जब मने बेरा पाट्या ना, मैं तो बड़े बड़े प्रोग्रामां में भी जाऊँ, लेकिन भाई का कल वैसे फोन आ गया कि रोनी ऐसी ऐसी शुरुआत करी है, तो मैं खुद ने रोक के नहीं पाई। मैं इतना रॉयल काम कौन करे है आज के टाइम में? कोई करणिया नहीं रह रहा। लोगां ने पद मिल जाए, बड़ी बड़ी कुर्सी मिल जाए, फिर भी आके नहीं संभालते। लेकिन इसे इसे हीरे कोहिनूर हमारे समाज में जो अपनी जेब तै ला के भी, चाहे मैं डेड बॉडी मंगवाने की बात हो, थामने तो बेरा है, जो बालक विदेशां में रहे, कितनी डेड बॉडी मंगवावे, इस समाज तो ही कर रहे हैं, बहुत बड़ी बात है और सैल्यूट करें। दादा छोटू राम हर वर्गे चले गए हमने छोड़ के, उनके धोरे एक जिगरा ए तो था, जिगरा ए था, कालजा ए था, इसलिए लोगां के घरां में फोटो लाग रहे हैं। जो करोड़पति होए उनके थोड़ी लाग रहे हैं, जो इस समाज ते जी के गए हैं कि कर ल्यां देश खातर थोड़ी नींद खराब, फिर सबर का घूंट पी लेंगे। और एक दिन तो सबकी आनी है भाई रे, मौत आए पाछे फिर छक्के जी लेंगे। बापू वर्गी चीज दुनिया में दोबारा नहीं होनी। नू कह्या करे, घूम्या मंदिर मस्जिद गुरुद्वारे, पर भगवान ना पाया। जिसके गुस्से में भी प्यार है, इसा नादान ना पाया। अर जेब बेशक खाली हो पर नाट्या नहीं है रे, मने बापू तै भी कोई इंसान ना पाया। और यो जो मिशन है ना, ये सिर्फ बड़े भाई का नहीं है, हम सब का मिशन है। ये हफ्ता 10 दिन पहले वो दीपक पंडित खेड़ी जालब गाम था बड़े भाई शायद, वा वीडियो मैंने देखी आपकी, और उस पे एक वीडियो मैंने भी बनाई थी, क्योंकि हमारा फर्ज है अच्छाई गेला चालण का। उसमें एक भाई की छह सात भैंस, बेरा नी के तो उनने खाया, खत्म हो गई थी। आपने देखी होगी, बेरा पाट्या होगा। भाई साहब उड़े 1.5 लाख की भैंस दे के आए। बात या नहीं थी कि उड़े कुछ जाके दिखावा करना है, बिल्कुल भी नहीं। शुरुआत या हुआ है कि कोई तो आगे आया और उस भैंस ने देख के फिर उस धोरे 11 पशु हो गए, छह गए थे, एक दर्जन कर दिए। तो एक शुरुआत हो है। अच्छा, 16 हो गए। एक ताली बजा दे भाई, जोरदार। तो याड़े कोई नू नहीं है कि कुछ दिखाना है, जाके नू हम दान देवे, आड़े मीडिया में फोटो खींचेंगे, यो मकसद नहीं है। किसी ने तो आगे आणा पड़ेगा ना, शुरुआत करनी पड़ेगी। और उड़े तै के सीखण ने मिले, दीपक पंडित अपना भाई इतना, और उसकी भैंस भी ना इतनी वायरल होगी हरियाणा में। जब मैंने एक वीडियो बनाई थी कि भाई देखो आगे आओ, भाई साहब आए, हर इंसान ने यो हरियाणा अपना घर मान के हर सुख दुख में खड़े होना बहुत जरूरी है, बहुत जरूरी है। सुख दुख में रह के अपने घर ती हर इंसान जीवे है, लेकिन अगर हम अपने भाइयां का दुख नहीं समझ पाए तो फिर के फायदा हमारा? और जिस धोरे हम नू सोच लेंगे, म्हारे धोरे तो रुपये कोनी भाई, रणवीर लोहान धोरे तो रुपये है, यो इन्हें दे दी होगी भैंस, हम किस तै भैंस देवे? देखो, बात रुपया की नहीं होती, बात होवे बड्डे जिगरे की। आपां रोज भंडारा ला सके हैं, लाखां भूख्यां का पेट भर सके हैं। एक मुट्ठी चौल बाजरा, कितनी कीड़ी जिमा लो, कितनी चिड़िया जिमा लो, रोज आखिरी रोटी कुत्ते ते डालो, सुबह गाय ते डालो, उससे बड़ा भंडारा के होवेगा? तो इसे इसे भंडारे। बाकी मैं तो बहुत आपकी बेटी हूँ छोटी सी, आप सब तो ज्ञान का भंडार हो और मन्ने आशीर्वाद मिल रहा आप सब का, बड़े भाई का। तो भाई साहब ने कोई पर्चा भी बना रखा है, आप देखोगे तो इतनी बढ़िया उसमें बात कि आपके कोई बीमारी हो, अलग अलग जो भी बीमारी हो, उस पर्चे ने भरो और भर के भाई साहब की टीम आपके गामां में तो पर्चा लेवेगी। शायद कुछ ऐसी प्लानिंग है बड़े भाई, और जिस जिसके जो जो बीमारी है उसका इलाज करेंगे अपनी जेब तै रुपये लगा के। इसे भी भाई एक बार ताड़ी जरूर बजा दो, अपने लिए भी बजाओ और भाई साहब के लिए भी बजाओ। बाकी ज्यादा कुछ ना कहते हुए, बड़े भाई, आपकी बहन आपके साथ है, पूरा हरियाणा आपके साथ है, आप आगे बढ़ो। बोलो भारत माता की जय। भारत माता की जय। एक बार और बता दो भाई, मेरी वीडियो किसी लग गया है, मैं थोड़ा हौसला मिल जाएगा। मेरी गेल हो सारे, एक के मिशन है भाई थारी बेबे का, बदलना है बाण बेटी भी और अपनी युवा पीढ़ी भी। भीतर में आग होनी चाहिए, कुछ पाण की, कुछ करण की। झूल के फांसी म्हारे खातर 20-20 साल के भाई हम नशे में पड़े रहे। नशा करना तो वो करो, दिमाग रावणी और खोल दो कि इब करके दिखावेंगे। जियाएंगे इस देश तई, समाज तई, अपने गांव तई जीवेंगे। उनने ठेका थोड़ी ठा रखा है या इनने थोड़ी ठा रखा है, ये पूरे हरियाणा देश का ठेका लेंगे। नहीं, हमने लीडर बनना होगा, आगे आना होगा, अपना घर पाछे राख के देश तई, धरती माँ तई जीना होगा और स्वार्थ ने त्याग के। जय हिंद, मेरे भाईचारे की जय हो, बड़े भाई की जय हो।